मैया की जय। शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। कलंकपुर पावन धाम की जय। पावन धाम ग्राम कलंकपुर के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। शारदा भवानी माँ, लगा तोर पैया वो। शारदा भवानी माँ, लगा तोर पैया वो। हो शारदा भवानी माँ, लगा तोर पैया वो। शारदा भवानी माँ, लगा तोर पैया वो। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनैया वो। शारदा भवानी माँ, लगा तोर पैया वो। शारदा भवानी माँ, लगा तोर पैया वो। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनैया वो। शारदा भवानी माँ, लगा तोर पैया वो। शारदा भवानी माँ, लगा तोर पैया वो। शारदा भवानी माँ, लगा तोर पैया। शारदा भवानी माँ, लगा तोर पैया वो। प्रेम से बोल शारदा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार नइ आहे त जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही ते नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा। ऐसे ई कन्नी, अरे को कन्नी टांगा वो, ओला देखा तो नहीं, के ठन ल छतरा हे बिचारी। आठ ठन हाथ ला। बेटी करम करो, फल ल दे बर में आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ करमे अच्छा नहीं रही त फल कहाँ के मिलही? कैसे? करम प्रधान अ विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। ये जतका देवी देवता हे ना, हमर हिंदू धर्म में 12 महीना उपास का, 12 महीना कोई न कोई देवी देवता के पूजा होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सब देवता हे ते काकर साथ देथे? जेकर कर्म अच्छा रथे तेकर। एती ल देख ना वो, अंते ल देख, कोचक तो। एती ल नइ देखस। ओकरे बर आय हस। अंते ल देखे बर। ध्यान कथा म राखव, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो ताली बजा के भजन, मन आनंद हो जाए। ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। सब ला गाना हे दाई ददा हो, भजन जोरदार हो जाए। हाँ, वो देखथे वो हा। हाँ, मैं भले मत जानों, लेकिन वो जानही का, कते भजत हे, कते नहीं भजत हे। सब ला ताली बजाना हे जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो कैलाश पर्वत में भोलेनाथ के निवास हे। शिव जी के निवास ला का कथे जी? कैलाश। अउ लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी मर जाथे नहीं ते लाश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब उही लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे। एक लाश थोरे वो, कई लाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती निवास स्थान ला शिव जी का कथे? कैलाश। अब ये मृत्यु लोक के देवता हे। सब देवता वहाँ देवलोक में निवास करे, ब्रह्मा ब्रह्मलोक में निवास करे हे, विष्णु जी बैकुंठ में हे, जतका देवता हे ते अमरावती स्वर्ग में, लेकिन शंकर जी मृत्यु लोक के निवासी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये शंकर जी बइठ के कैलाश में माला जाप करत हे, अइसने माला हमरो गुरु जी दे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे रे भाई, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंद के बइठ गे। अब अतका प्रेमी हे भगवान के नाम के, त शादी होइस नहीं, त नारी ल प्रेम नहीं करिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नावा नी लानिस, लेकिन ओकर हाथ के पानी नहीं पीस, न ओकर सन गोठियाइस बतराइस नहीं। कइसे? अब एक दिन, दू दिन थोरे वो, कतक दिन बीत गे दादा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बीत गे, पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? पति नहीं गोठियाही त नारी जीवन बिता सकथे? तुमन बिताहू का? ददा मन नहीं गोठियाही त अब मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। अरे पिताजी मन नहीं गोठियाही त दई मन काला रही गा? कइसे? प्रेमे नहीं रही त रबे। एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो छोकरी पल्ला भाग गे। ये रीमा खुर फोसको तोरा संग कतको कहे। अई कइसे आगे बेटी? कथे, हम मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहा। हमन अउ बना डारबोन कहे। न कोनो पुरुष नहीं तियागे सके। वो कलेक्टर होई त एक महीने छुट्टी लिख दिही। तुरंत शादी होय, थोरे ड्यूटी में चल देंगे कहे। भले नौकरी छूट जाए, लेकिन नारी मत छूटे। लेकिन शिव जी पार्वती छोड़ दी, भगवान के नाम जाप करत हे। अब एक दिन, दू दिन थोरे, 10 साल बीत गे, पार्वती रोना होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? हव, दू ठन चीज देख डारिस शिव जी का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे ददा। हाँ, पार्वती कथे, अई संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे। चाहती ते धतुरा फूल ला पहिर लेती। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। संसार में हमर बेइज्जती कर दिस हे। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी करके लाने हे ते नारी सन गोठियात नहीं, अउ घर वाला तरवा में दूसरा मई लोगन चघे, ओला देखबे सहिबे? तुमन सहूहू का? अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मई लोगन ल स्कूटी में घुमाही। अई अभी कइसे सीट ले कर देवे? अउ देख डारही नहीं त ओकर भादो उजार कर दी। मैं बइठार के लेगत हंव, तोर जांगर नइ चले। कइसे? कते दुखहिन ल बइठार के लाने हस। अरे वो तो कका के बेटी वो, कथा सुने बर आही, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। पार्वती के मन में घलोक शंका होगे। पार्वती कहे लगे, "कोन हे बइठे हे ते? हैं? हमर सन गोठियाए न बतराए अउ तरवा म दूसरा माईलोगन ला चढ़ाए हे। कोन हे ये? ये कब आंखी उघारे तेला पूछंव।" शिव जी के एक दिन तपस्या टूट गे, अउ तपस्या टूटिस नहीं, तब पार्वती कहे लगे, "भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो।" कथे, "का संशय हे पार्वती? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रिहिस ते हमला कार शादी करे के रिहिस?" शिव जी कथे, "तोला शंका होथे पार्वती, ओमे शंका का बात हे? आंख के साथ दिखत ते हे। कोन हे ओ माईलोगन तेला बता।" शिव जी कथे, "त तिही पूछ ले न भई कोन हे तेला।" एकर करेजा म तो आगी बरत रहा, घुसिया गे पार्वती। हाँ, कइसे? कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हते। कोन आते हे बोल? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जटा म बइठे ते कोन हे दादा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा। तहू मन बल करो, बता दे वो सादा चुंदी वाला। से करे हे बेचारा। हेलो। हाँ, ताली ल बजाव दादा हो, तुमन ला देख के मन सीखही, सियाने मन बने रबे त तो लइका मन सीखही का। सब ला ताली बजाना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, वो चुपे रथे नहीं, मोला देखे ल नहीं भाई, मैं बता दे। आय ह त भजन कर, इहाँ चुपे रबे कोन पूछही तोला? ताली ल बजाव का, नहीं तो बर पेड़ ल उंडा दूं मैं, बता दे। हाँ। सब ला ताली बजाना हे। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। तुमन वो पाछू डहर के मन नी भजो हो। ता भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर। भोलेनाथ के जटा म बइठे ते कोन ए ददा? जगत पावनी गंगा, पाप नाशनी गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हरस तेला बता किहिस नी। कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस, एकर करेजा म तो आगी बरत रहा। घुसिया गे पार्वती, ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोड़थे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो मुंह बांचत देरी, अंगरी फूटत देरी नहीं। वो अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे कही। तोर मुर्दा रेंगे किही त रटर के फूट जाथे भाई। त गा, अउ कलंगेपुर के माता मन के नहीं, सब गांव के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा में बात ठान के फोकट के जालें झन कर, हव, हव, किहिस। अब दूदी झन माई लोगन झगरा होही, त एक झन छोकरा का चलही गा, शंकर जी के जम्मो गांजा के नशा उतर गे। शिव जी कथे, "हटा न।" पार्वती कथे, "तोरे सेती तो हे।" ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ संशय हे महाराज, का ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, ये भूत ल जगथे, परेत ल जाग। काकर मुड़ी तेला बता। शिव जी कहे लगे, "पार्वती जानना चाहती?" अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन किहिस, न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे, "हमर मुड़ी त हमन में फिट, अउ कहाँ के मुड़ी?" शिव जी कहे लगे, "पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम।" पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर, हे नी, मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। 1, 2, 3, 4, गन। ये तोरे मुड़ी के माला हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "त मिहिच ह मरथों, अउ मिहिच ह जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप?" शिव जी कहती, "तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हूँ, एकर सेती मोर मरना नी होय।" कहे लगे, "प्रभु, ते मोला प्रेम नी करस, अउ प्रेम नी करत त तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते।" शिव जी कहते, "तुमने राम नाम का चाहना च नहीं किया।" अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे देबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कहत हंव प्रभु, अब तो दया कर दे, अब तो कृपा कर किहिस ना, तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती कर रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामचरित मानस ला देवैया कोन हे हमन ला? कोन दिस हे कथे? रमेश्वरी हे। अब मार गारी खवहू का हो? पार्वती, पार्वती बोलतिस नहीं, शिव जी रखतिस नहीं। अउ नी रखतिस त अपन अमर होगे त होगे, बहुत दुनिया में पूजा होत, नौ दूनी 18 घांव आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चैत में अउ कुंवार में, अभी आए तान चैत में अउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दई दू घांव पूजा, मातृशक्ति हे ना, अउ ददा के आधा रात के शिवरात्रि। आधा रात के, त रात के कोन पूजा करही? सब तो दिन मान पूजा करे ल जाथे। कइसे? अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात। वो हमर कर वार्ड साफ करे हो। अउ देखो न भइया, तुमन कथा बोले आओ जी, मैं पानी कांजी वाला हूँ, एमन तो आगी बारत हे कहे। सम्मार के इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे, हाँ, ते वो झपटिस हो। कइसे? हे नी, अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना हो। कइसे? रथो नी? अई के सम्मार होगे दीदी, पांच सम्मार, अउ पशु हा सुधरेच नहीं। उपास हे ते का बर हे? घर परिवार ल बनाए बर। कइसे? हव, कई घर माता मन बन उपास धास वाला हे, त ददा मन अजर हे। बने बतात हंव मैं। कइसे? कई घर ददा मन उपास धास वाली हे, हे नी? हव, त दाई मन खबड़ी। आज उपास रबो वो, कथे ते मरत रह, हमन खेत खार जाबो तोर तमाशा म रह। या कई घर माता मन बने उपास धास वाली, आज करवा चौथ हवो, अउ तोर आरती उतारहूं, जल्दी आबे। हव जरूर कही। अउ छन्नी मन्नी धर के ते छत में चघबे, ओतकी जुवार वो भट्ठी में परे रही। त तोर पूजा सफल होही का कथंव? त सुमति ल बना के रखो रे भाई। अब जेकर घर में सुमति रही, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन उपास हे त पूरा परिवार बरे। ये अभी कथा होथे ते ह केवल कलंकपुर बरे का? गांवेच बरे का कथे? ये विश्व बरे। अउ जियत हन ते मन तो तरबे करबो, मर गे तहू तर जाही। अतक पावर हे कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त कम से कम एक झन उपास हे घर में, त सहयोग तो करो, वो दिन तो बाधा मत पड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? एक झन उपास हे घर में, पूरा परिवार बर। कम से कम सुमति ल बना के रखो। वो दिन तो अनर्गल काम मत कर। सुमति बनाथे तेकरे घर रिद्धि सिद्धि के निवास होथे। त गा, जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति। एला बने टांगो दाई हो। हवी कन्नी। ओला देखत हस नहीं दुर्गा दाई ला? त मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी। नी टांगो वो, कसम खा के आए हो का तुमन? वो भजे दाई आहे ते हे कहे। सब ल भजना हे दाई ददा हो। ओकरे बर तो गांव के सियान मन अतका बड़ा आयोजन करे। त अभी 2 साल के बुकिंग अउ कहत हे। पर साल फेर वह 27 में अउ कहे। त आबे ते 3 साल ले आबे गा कहे गा। अउ तुमन एके साल में उसने करहू तब कहाँ कहाँ बताओ, गाँव गाँव जाना हे हमन। का कलंगेपुर में थोरे आत रबो भाई, नहीं गा? अउ तुमन बने रहू तब फेर आना पड़ी। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। ये देखे, कइसे आगे दई हे? हाँ, हम तो जानत रहेन, आहीच कही। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले, ले। हाँ, शांत हो अब, चल। हाँ, शांति हो दाई, तोरेच कथा हे, तोर दरबार हे बस। हाँ, शांति नहीं, अभी तो मैं 3 घंटा कहूँ अब। ओकरेच बर तो आए हूँ। हाँ, शांति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, शांति हो नहीं। हाँ। हम जानत रहेन कोन हे तेला। हाँ, बस बैठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक कनी पानी डाल दे मस्तक में। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। नव दुर्गा मैया की जय। कालिका मैया की जय। सुंदर पार्वती मैया इच्छा करिस हे, तब रामचरित मानस ल रखे शंकर जी ओकर करा। पार्वती अमर होगे त होगे, हमन ला अमर होके रस्ता बना दिस। हे नहीं? कलयुग तारना उपाय न कोई। कलयुग तारना उपाय न कोई। राम भजन रामायण दोई। राम भजन रामायण दोई। कलयुग तारना उपाय न कोई। कलयुग तारना उपाय न कोई। धुन आंगन नहीं बुहारा, धुन आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। धुन आंगन नहीं बुहारा। तुंहरो घर के मन ला बलाओं का? अब मोर कर नी, वो सब्बो देवता आ जाही, मैं बता दे, सब ला ताली बजाना हे। जे नी बजही नी, देवता चघाहूं मैं अब, ले। सब ला ताली बजाना हे, जे नी बजाय ते सोच लेव दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, पार नइ होय भाई, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। ओ भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम कथा ही अमर कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पार्वती ल सुनाइस हे, तब अमर होइस हे, नइ तो ओकरो काठी पर जात रहिस। ए अमर होगे तब ए दे आज ओकर पूजा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 9 दिन, हाँ, कुंवार में 9 दिन, चैत में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में विकास जैन अध्यक्ष आयोजक समिति कलंगपुर, महामंत्री भाजपा बालोद से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, पुष्पा गोविंद सिन्हा सरपंच कलंगपुर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हमन आए नइ रहेन, वो सरपंच नोनी बर फोन आगे वहाँ मुंबई ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर भाई मन, हाँ, मुंबई में रथे, बड़े जान ठेकेदार, बिल्डर हे वो। हाँ, 51,000 के तो मोला हनुमान जी के मूर्ति उही दान करे। मुंबई में रथे, हर साल अपन गांव कथा करवाथे सिर्रा भांठा में। अउ तुंहर गांव में तो थारी लोटा दे हे काका? हाँ, थारी लोटा दे हे, कइसे नइ दे हे, ते नइ जानत हस। दे हे ना गा? हाँ, 200 थारी, 200 गिलास दे हे, अउ ओकर उपयोग करो। अउ खंग जात होही, 200 अउ देवा दूं मैं। मैं कई जगह में ही देवात हूँ, कार्यक्रम में हम वाला देवा देते महाराज का, उहाँ फोन कर देथन, मुंबई ले आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 200 थारी, 200 गिलास। बालोद जिला में वो संकल्प ले हे कि दोना अउ पत्तल हे नी, डिस्पोजल ला खतम करना हे भाई। हाँ, काबर धरती माता वो गले नी, बंजर होथे धरती, एकर सेती संकल्प करे हे राजेश सिन्हा जी, सिर्रा भांठा से, मुंबई में बिल्डर हे। हाँ, तो 200 थारी, 200 गिलास अइसे जोन ला जरूरत पड़े, कोनो समाज के हो, चाहे मंदिर देवाला बर हो, वो बिल्कुल व्यवस्था करही। आप मन कहे के उपयोग करो ओकर, वो देने वाला वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो पुष्पा गोविंद सिन्हा, सरपंच कलंगपुर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। के वार्ड हे इहाँ? 20। हाँ, अब सरपंच दे डारिस ददा, पंच मन अउ टमड़ो अब। बने कहत हों मैं, ओकरे बर तो तोला कैंडिडेट बनाए हे का? अपन अपन वार्ड के देखो। हाँ, धर्म काम में आगू रहना चाहिए। का सरपंचे ठेका ले हे? अउ पंच तिहार तिहार बर झोंके बर? हाँ, सबो सहभागी बनना चाहिए। कहने का मतलब ये है, अरे तोला गांव प्रमुख बनाए हे त तोरो भाग लग जाए रे भाई। केवल सरपंचे दिही अइसन बात नहीं है, है नी? सरपंच 100 रुपये दे हे, तुमन अउ नहीं, 50-50 दे जी। प्रेम से हो, मैं खुल्ला बोला यहाँ, मोर डर नहीं परे हे। प्रेम से हो राधा कृष्ण भगवान की जय। ता जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। एला बजहू का? कई झन कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आ हे। हाँ, वो समझ गे मोला कहत के, वो अब्बड़ जुवार कुछ नहीं कर। ये दारी अब अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नहीं जानों त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? ता जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में दिलीप जैन जी की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। राजेंद्र रेडियो खल्लारी से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। जोहन लाल साहू, पंच वार्ड क्रमांक 1, जाग गे एक झन। हाँ, 50 रुपये दान करे हे बिचारा। अब जइसे कबे तइसे दिही गा। वो जादा सोचे रहिस होही, मोरे गलती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अब देथे तेला बोले लागथे, नी बोलबे तमाशा हो जाथे। ता गा, एक जगह उसने कथा बोले गे रहेन गा, बालोद जिला ए, गांव के नाम नी बतांव, कई झन बहिनी बेटी आए रथे। बालोद जिला ए, कइसे? अउ कथा बोलेन, त वो थोक थोक लगाए रहे हो। काय गुण बात हे? ओमे अउ कहीं मत डालो ना। अउ हमर बर खतरा हे वो। वो देवता मन सके, कलाकार बर धोंगिया गड़बड़। अउ ओमे हुम जग मत डाल, नहीं? हाँ। हाँ, प्रताप चंद जैन, पूर्व अध्यक्ष, हाँ, संघ सहकारी समिति, इंकर ओर से 550 रुपये का, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, लिखो तेला 50, अउ अइसे एक मत बनाए कर, मोला धोखा हो जाथे। हाँ, 50 लिख दे, हो गया, वो अइसे करबे त गड़बड़ नहीं होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वो थोक थोक लगाए रहा, अउ 200 के 100-100 के नोट ला दू ठन ला लपेट दे रहा हे। गोल लपेट दे रहिस गा, अउ लान के चढ़ाई, तब वो गोल लपटा हे, त मैं 100 रुपया का, 100 रुपया के जय बोला हे। बिहान दिन बांधा म नहाय ल गे रहा, अउ बांधा म नहाय ल गे रहा, तिहां चल दिस। ए महाराज, कथे, "काय? तिही कथा बोलथस?" "हव भइया, मिही बोलथों।" "त काली मैं पइसा चघाय हंव, त जय बोलाय का जी?" "वाह, ओमे 200 रिहिसे, जय बोलाय ते तोरे, अउ नी बोलाय ते मोरे," किहिस का। 100 रुपया अउ देना पड़ गे, ओकरे सेती मैं बोल देथों, घाटा झन होय तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पार्वती मैया अमर तो हो गे, हे नी, लेकिन 10-10 साल बीत गे, बड़े घर के बेटी गा, हिमांचल राजा घर कहात लाग। अउ शिव जी कहाँ निवास करे हे? बर रुख के खाल्हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर रहे के ठिकाना नहीं हे, केवल बर रुख, चाहे ठंडा हो, घाम हो, बरसात हो, हाँ, ओला काकरो से कोई मतलब नहीं हे दादा। बर रुख के खाल्हे में बइठ गे, अब माला जाप करत हे, पार्वती ल बड़ा सजा हो गे रहा। हे भगवान, 10-10 साल नारी कइसे बिताही गा? वो खोर्रा म खुसरे, उहाँ पानी चुहे, वो खोर्रा म जाय, ससल पलपल सांप डेरू, करात, पिटपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी। कइसे? सांप के ठिकाना नहीं। अब पार्वती ल बड़ा दुख हो गे, भोलेनाथ, मोर मन में, हाँ, एक ठन विचार हे। वो कथे, का विचार? एक ठन तो रंधनी खोली ल बना दे। हम 10-10 साल ले कइसे समय बिताएन तेला हम जानबो महाराज। वो खोर्रा म जान, उहाँ पानी चुहे, वो खोर्रा म जान, सांप डेरू, हई? हम नारी जात कइसे समय बिताएन तेला हम जानबो। तोला ठंडा लागे, घाम लागे, प्यास लागे मालिक, एक ठन तो रंधनी खोली बना। शंकर जी कथे, पार्वती, हमन एक घर, हव, घर कुरिया के कलश में नी रहा, ये बरे रुख के खाल्हे म हन ती बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ आबे हैं? मोरो गिरहिक ल बनाहूं त तो हाँसथो। हाँ। दासराज, हाँ, मनोज ये मनीष कुमार। हैं? हाँ, मनी। अउ कुमार जैन जी 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। पार्वती कहे लगे, एक ठन तो रंधनी खोली बना दे। शिव जी कहे लगे, गृह कारज नाना जंजाला, अजी गृह कारज नाना जंजाला, रामा सिया रामा। गृह कारज नाना जंजाला, रामा सिया रामा। हे अति दुर्गम शैल विशाला, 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 रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। हमन घर कुरिया के कलश में नी रहन वो, अरे बर रुख के खाल्हे म हन ती बने। शंकर जी सब ले देवइया हे, देख। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, अपन बसत बिराने में। कइसनो रहय भोलेनाथ, सब ल देवइया हे, लेकिन अपन कहाँ बइठे हे? बर रुख के खाल्हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "एक ठन तो बना दे महाराज।" अई वो, अई वो कहिके ओला भजन करन नइ दे गा। माता मन ल कहीं लेवाना रही ना, वो दिन पहिली तोला पानी दे दिही खाए बर। अघवा के पानी दिस नहीं, समझ जा, तुमन भोरहा मत रहू, मया करत हे कहि, वो 10,000 के करजा म बोरही तोला। त गा, अघवा के पानी देथे मतलब समझ जा कोई कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये जब देवारी अवइया हे, दसरहा अवइया हे, कहीं त्योहार होथे तेमे फट ले जादा मया करथे माता मन, काबर कहीं लेवाना हे कहीं। हमर गांव डहर भई, अब एती कइसे करथे त हमन का जानत हन। अघवा के पानी दिही नहीं, हाँ, लेन खा ले कथे, रहा ना वो, ले ना जुड़ा जही। अइसे कहाथे मतलब समझ जते। अउ खाए ल दिही, हाँ, अउ माता मन के लक्षण हे कहीं लेवाना रही। कई झन अइसे नख ल चाबथे अइसे। दई मन, कई झन लुगरा कइसे धागा ल निकालही, कई झन पाखा ल कोकमथे, कई झन अंगठा म तरी खोधरथे, अइसने करत नहीं ते वो अबक तबक खाव भाग दे। हाँ, वो तमाशा नहीं ते फंदी जबे नहीं ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पार्वती कहे लगे, "एक ठन तो रंधनी खोली ल बना दे महाराज।" शिव जी कथे, "अरे, ये भजन नहीं करन दे, तइसे लाग।" हाँ। का नाव दई? ले ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दई दे ते मोर दई। ममा दई, ममा दई। ताली बजानो सबो तो ममा दई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बन। ता ममा दई, ममा दई, दई दे ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई दे ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ओ ममा दई, ममा दई, दई दे ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई दे ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया निवेदन करे लगे, "एक ठन तो रंधनी खोली बना दे।" ओतकी जुवार वीरभद्र ल बलाए लगे, "रे वीरभद्र।" कथे, "काय महाराज?" "एक ठन तो महल बनवा दे।" "अउ कते मिस्त्री बने हे रे महल बनवाए के लइक?" कहिस नी। वीरभद्र कथे, "ये मृत्यु लोक के मिस्त्री नी बला।" काबर? वो तो धागा लमई अउ गोली झोलई में रोजी जीत देथे गा। वो एक दिन तो ओकर नपई हो गई एकर। त कहाँ के ल बनाबो? कथे, "देवलोक के मिस्त्री विश्वकर्मा, ये जतका मिस्त्री तेकर सबके बड़े बबा हे।" उही ल बला। तब तो शिव जी आवाहन करे लग गे, "अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अउ तुरंत चले आना।" तुरंत चले आना। तुरंत आकर, जय हो। तुरंत आकर महल को बनाना। महल को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर महल को बनाना। महल को बनाना। सांसों की जरूरत हो जैसे, जय हो। सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। हरि का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया, हाँ, बइठे रहय, विश्वकर्मा प्रकट हो गे गा। अब प्रकट होइस विश्वकर्मा ना, तब तो कहे लगे, "प्रणाम प्रभु, आव, आव विश्वकर्मा, आव।" काबर याद करे हस महाराज? कहे लगे, "पार्वती ल पूछ, उहू बताही।" कइसे माता राम? कथे, "देखा तो हस बेटा, ये बर रुख के खाल्हे म हम कतका दिन ले समय बिताबो। हम नारी जात आन, अरे एक ठन तो महल बना दे।" विश्वकर्मा कथे, "दाई आज्ञा कर, तोर कहे ल का नइ होय। ते तो जगदम्बा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने कही तब तो कहे लग गे, "एक ठन महल बना दे बेटा, रंधनी खोली बना दे।" विश्वकर्मा सोचे लगे, का के बनांव, जगत माता कहाथे भवन बनाए बर। अब का के भवन बनांव? ईंटा के बनांव धुन पथरा के, ईंटा के बनांव धुन पथरा के, माटी के बनांव धुन चूना के, माटी के बनांव धुन चूना के, सोना सोना के महल बना दों, देखे ला पड़ही ना, अजी सुंदर भवन बना दूं ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन के भवन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ल अइसे करिस गा विश्वकर्मा, एक दोतरी, 50 डोमरी कही। कइसे? एती ल देख ना रे, अंते ल देखथस, ए टूरा ल कोचक तो हे। ए काकर टूरा ए कथों। तमाशा करे ला, काबर ओकर संग झगरा होत हो? एक झन घुच, ते उठ। ते पातर ह, ते उठ ना, ओकर संग नी सकत ते। उठ, ये पारा। उही जिद्दी हे, पातर हे ते। हल्ला मत करो, बीच में बइठ बाबू ते। ते बीच में बइठ, ओकर मन हुदरा कोचका होते रही। चुपे नी रहा, गोबर चोट्टा हो, तमाशा करथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी, मोला समझ नी आत। ये का भगवान हे ते? हाँ, दाई के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नी करना हे, ध्यान से कथा सुनव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती सोन के भवन बना दिस भाई, ओला अउ लेबर के जरूरत नहीं हे, न कॉलम गड्ढा, न छान, न गिट्टी, न ईंटा। वो हाथ ल अइसे करिस दादा, एक दोतरी, 50 डोमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ल फोकस निकलथे देवता मन के। हाँ, का नाम? राजबाई के ओर से। हाँ, यहू अमास म काम निकलवा देबे दादा कहिके। अहू आवेदन भरत हे, विश्वकर्मा आहे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे दाई हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ल अइसे करिस गा, एक दोतरी, 50 डोमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ल फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में एको कनी दिखतिस गा। ता महल बने लग गे दादा, सोन के भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक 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 भवन बने हे। पार्वती देखिस त ओकर तृष्णा जाग गे, ये त बड़ सुंदर दिखत दई, सोन के भवन हे ना, अतकी बड़ सोन रथे, तेकर बर तो मर्डर होत। ता माता मन मुंह ढांकही त ओकर स्टाइल बदल जाथे, नावा खिनवा पहिरही त। हव, आन दिन अइसे मुंह ढांकही, अइसे गप गप ले अइसे। ये दे, अउ नावा खिनवा पहिरही ते दिन अइसे करथे, अइसे, अइसे, एला देखही दई दई। ता गा, घेरी बेरी, हमर गांव मन, तुमन ल नी कहंव दाई हो, अउ हमर गांव डहर कहा। वो घेरी बेरी अइसे कान में टांगिस नहीं अपन, हव, लुगरा ल तहन जान डारे देखात हे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अतकी बर सोन बर हमर तृष्णा हो जाथे, कतको मर्डर होथे, चोरी हारी होथे, है नी? अउ सोन के भवन बन गे ता पार्वती तृष्णा जाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, पार्वती कथे, "अई, एके ठन भवन में थोरे रबो बेटा, इहिचे त रांधबो गढ़बो, चौर दार सब रही, एक ठन बेडरूम बना देन गा।" वो तो कहत देरी दादा, बेडरूम बन गे शंकर जी पार्वती बर। अई त दुई दुआ थोरे रबो गा, लोग लइका ही ते कहाँ रही? उंकर बर बनाइस, भूत परेत बर बना दे बेटा। शिवरात्रि बर आथे त वहाँ जरी मरी में झूलत रथे। हाँ, उंकरो बर बना दे, बड़े जान हाल बना दिस ओकर बर। देवता मन बर बना दे, आथे त बइठे के जगह नहीं रहा। उंकर बर आसन वाला बना, कुर्सी लंबा लगाए। हो, आसन वाला बना दिस दादा। है नी, नंदी बर तरी म कॉलम वाला कोठा बना दे, अउ ये सांप दोकहा मन बर ऊपर में बना, उधार चघे रहे। शरीर रेंगथे बोलथे कहे। माता हे ना, वो सब बर व्यवस्था करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ममतामयी माता हे। माता कोनो लइका बर तिरस्कार करथे का? हैं? कतका माता मन ह पालन पोषण करत हे, वो आजकल लइका मन ह मन तिरस्कार करत हे। 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खा के तोल खवइस पियइस, बढ़ा बुढ़ा दिस, जहिजात के मालिक बना दिस। बाई आथे तहन दई ल भुला जथन हमन। बाई आगे त दई ल भुला गे। हाँ, अउ 9 दिन ले का कर अइसे भक्ति देखही। हाँ, मोर ले भगत कोनो नहीं हे कही। अभी डोंगरगढ़ जात हे का? चिकमिकी बांध के, चलो बुलावा आया है, माता ने, हव जा उधर जा। रेंगत रहो। दई कहाथे रात दिन खांसत हथों बेटा, एक सूजी लगा दे, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं। अउ ओकर बाई ल कहान ते चल न जी, वहां से आएंगे। हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन। हाँ। ता अब तो अइसे, हाँ, हो गे हे आदमी, हाँ। पहिली लक्ष्मी माता के फोटो देखे हो नहीं, लक्ष्मी नारायण के? कइसे करत हे? लक्ष्मी माता विष्णु जी के चरण दबात हे, लेकिन अब विपरीत होत हे। कइसे? हाँ, जे जे मन करे हे ते मन हाँसत, वो तो हमरे वाला हे भैया, कइसे कहत हे? त अब विपरीत हो गे, माईलोगन के गोड़ हाथ लगड़त हे। मैं नहीं कहत गा, ओकर भाई तबियत खराब हे त ओकरो सेवा करे लागथे। केवल नारीच के धर्म हे सेवा करना, वो इच्छा, हाँ, गोड़ हाथ लगड़ही, अइसे बात नहीं। पत्नी तो अर्धांग के मालिक हे, अउ तबियत खराब हो गे त तुही ला करना हे का? हाँ, कोन करही? समय के बात। हाँ, लेकिन अतका गुलाम हो जात हे आजकल आदमी, वो दई ल तिरस्कार करत हे। हाँ, बाई के बात मत मानो कहिके नहीं कहत हंव, तोर जीवन संगनी हे, ओकर बात तो माने चला लागही, लेकिन जियत ले तो माता के सेवा कर दे। कइसे? त दई ददा चाहा बर तरसत हे, अउ बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। कहिके रो दिस माता ना, त समझ जा ते डोंगरगढ़ जा, चाहे वो करेला भवानी जा, चाहे वो स्वर्ग लोक चल दे, तोला शांति नहीं मिलय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। हाथ ऊपर, घासीदास जयंती नहीं देखे हो? वहाँ चार झन चघ जथे ऊपर में। अभी काकरो ऊपर कोनो थोरे चढ़े रे भाई, कम से कम हाथ तो ऊपर करो, सब ला ताली बजाना हे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी। ये बक्सा में बइठे तेला बता दे। करे हे, यहाँ डाल, इधर कोन हे? तोर बाबू इधर हे वो? सब ल ताली बजाना। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। माता जी निवेदन करे लग गे, एके ठन महल बना दे, भवन बना दिस ददा, सोन के भवन। माता पार्वती के मन में तृष्णा जाग गे। वो खोली में जाए, वहां देखे, वो खोली में जाए, वहां देखे। पार्वती ला तृष्णा हो गे, आई, आई, आई। भवन तो बन गे। विश्वकर्मा कथे, माँ, अब आज्ञा दे, ले जा बेटा की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा चले लग गे, अउ एती पार्वती दौड़े लग गे भोलेनाथ करा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती शिव जी ल कहे लगे, "ए भोलेनाथ, ए भोलेनाथ।" कथे, "काय वो?" अब महल बन गे त हाड़ी तौली ले अउ रांध। अरे कइसे गोठियाथस प्रभु? छितका कुरिया नानचन बने हे ते नरियर ल फोड़थे, अब अतका जड़ महल बनाए त उद्घाटन नइ करवा देस ओ। शिव जी कथे, एकरे सेती कहे मैं हम घर कुरिया के कलश में झन रख। अब उद्घाटन करवाओं, का करवाओं? कथे सत्यनारायण के कथा करवा दे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यनारायण के कथा करवा दे कही तब कहे लग गे, ये एकरे सेती कहे मैं अब बोल बम में चढ़ा हे तहूँ सिराबे ते। दू चार पइसा हे ते, हे नी? कथा करवाए बर अब वीरभद्र ल फेर पूछिस गा, कते पंडित बने हे रे कथा पढ़े के लई? वीरभद्र कथे, एके झन पंडित हे महाराज, जे छह शास्त्र, 18 पुराण अउ नौ व्याकरण के ज्ञाता हे। कोन? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया। प्रकांड पंडित भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जीवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, जीवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विश्वकर्मा महल बना के चल दिस, रावण ल कथा पढ़े बर नेवता दे दे, वीरभद्र ल भेजे लग। लंकापुरी पहुंचिस नहीं तो वीरभद्र कोन हे? शंकर जी कन से ओकर जटा ल प्रकट होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण प्रणाम करे लगे, आओ, आओ देवा, कइसे आए हो, का बताओं जी? शंकर जी के आदेश से तोला कथा पढ़े बर जाना हे। कहाँ? कैलाश। काबर? वह उद्घाटन हे ना, महल बना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन हे जी? कथे शंकर जी। अउ ओकरे उद्घाटन में तोला कथा पढ़े ल जाना हे। रावण कथे रहा त कपड़ा लत्ता बदलन दे कि। हव, अला लला काहे त करिया करिया पहिरे। कथा पढ़े ल जाना हे त पीरा धोती पहिरे लाग। धोती बंगाली पहिरी, वेद पुराण धरी त पुष्पक यान में रावण अउ वीरभद्र दोनों झन आत। बिना डीजल पेट्रोल के गाड़ी ददा वो, आकाश मार्ग में चले हो। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। कैलाश पर्वत, जय हो। कैलाश पर्वत आवन लागे रावण। आवन लागे रावण। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु रावण अउ, हाँ, वीरभद्र आत रहय, त स्वर्ण के महल रहय ना, ते चमकत रहय सूर्य के प्रकाश। अउ चमकत ते रावण देख डारिस, रावण कथे, "महाराज, ए चमकत हे ते काय?" "अरे उही तो भवन हे, अउ ओकरे उद्घाटन करना हे।" रावण के उही कर ले तृष्णा बढ़ गे गा। अरे, अतक सुंदर भवन, जइसे पुष्पक यान ले उतरिस हे, अउ भवन ल देखे लग गे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, "हे भगवान, ये तो सोन के भवन हे।" हाँ, अउ शिव जी एला का करही कहत, रावण आंकड़ा लगात। शंकर जी जेकर बइठही तेकर रखिया जही, अउ गांजा ल पीही ते छत धुंगिया जही कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर सोन के का कीमत? सही आंकड़ा लगा हे रावण, कीमती जेवरात के कीमत नहीं हे शंकर जी कर। हाँ, पूजा पाठ में कोई कीमती चीज लगथे का? एक लोटा जल ला लेके जा, हे नहीं, ज्यादा हे चीज बेल पान ला लेके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर बइठही तेकर रखिया जही, अउ गांजा ल पीही ते छत धुंगिया जही। ये नानमुन चिलम नहीं हे शंकर जी के, चोरिया सन चिलम किलो किलो गांजा भरत हे, अउ सरर सरर तीरे अउ डीजल मशीन संग धुंगिया फेंकत हे। बांचबे दूसरा, आजकल ओकरे डुप्लीकेट करथे आदमी। गांजा नहीं हे गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथिया। जे करे धुकुर पुकुर, ओला खाए कोलेहा कुकुर, जे देखे सपट के, वो मारे हपट के, बम बम कही, सरर सरर तिरही, हंस खसई खाथे, अबक तबक मर जही कारे के हेकले। नशा से मुक्ति पाओ। आजकल पहिली तो हमन देखेन त सियनहच मन पिए, अधेर उमर हो गे हे ते मन। गांजा माखुर ला कहाँ अइसने जगह होय त दे उन गए को कनी शिव जी के या। अब तो टूरा टूरा मन वह रोड रोड में पियत रथे, जेकर उमर नहीं होय, हे नी? हव, त अइसन नशा से मुक्ति पाओ रे भाई। हव, अब ददाच मन नहीं, दाई मन घलोक नशा में भिड़े। राम राम के जुआन मंजन बोलदार था। मंजन, अभी कोरोना काल में वो 250-300 में ले हे मंजन, हमर जंगल दा। 250-300 मंजन, कई झन मांगे ला, "एक खुराक तो दे या," कथे, "नहीं अरे, ढक्कन वक्कन ला चाट चुटाक में करे हो कही।" वो 250 में लेते तो ले खुराक दी हो। कइसे? अउ राम राम के जुआन मंजन बोलदार तो माता मन। हाँ, चाहा बन गया? वो बुझे ते काला गोठिया। चाहा बन गया? या। नावा नेवा ने बहू के निकाला हो गे मंजन के सेती, 2 रुपया के मंजन अउ जीवन खराब हो गे। तागा? मरार पारा हे, पटेल पारा। अब नावा बहू आइस, त पटेल मन सब बारी बखरी बोथे। हाँ, ले वो बहुरिया रांधबे गढ़बे, हमन बारी जाथन, अउ तोर ससुर आही तेल भात दे देबे, कथे, "हव माँ की।" सबो झन चल दी, ये फोंगल पा गे, गप गप ले मंजन ल बोत डारिस हे। नावा बहू हे, कोनो नहीं हे कही। अब बोजे हे ओतकी जुआन ओकर ससुर आ गे, "देवो माता राम बासी" कहिथे तो बोजे रहा हे। किहिस वो। बोजे ते काला हव कही, वो तो फोहारा फेंका जही। कि त नावा नेवा ने तू कहा थी, ये दे। कइसे? अब वो मुंह कान ल नी धो डारतिस गा, नी धोई, बासी हेर डारिस हो। अब बासी हेरिस अउ ले गिस गा, जइसे देत रहा हे, निहरत रहा हे, बासी ल दे बर ओकरे ससुर पूछे लग गे, "का साग रांधे हो?" त, थोरे कबे, उसने साग हे का इहाँ कलंकपुर में? साग नहीं हे भाई। त गा बोलना पड़ गे ओला, "का साग हे?" कि आलू तो हे किस मंजन ह लदलद ले बासी म गिर गे। त गा ओकर ससुर कथे, "चल, चल, चल, पहिली तीन गोला गिरात ह ददा," किस। 2 रुपया के मंजन अउ जीवन खराब हो गे, वो बहू के निकाला हो गे, नशा से मुक्ति पाओ। हव, आज एक झन टूरा अइसे करत रहा हे, अइसे। मैं कथों, "पिरात हे जी?" "नहीं, हलात हंव," कथे। वो मिलात रहा हे गुटखा ला। हाँ, वो छोकरा मन थोरे, हमन रोज आत जात रथन कार्यक्रम में, त पाछू में मई लोगन बइठे, घर वाला चलात हे, आगू में लइका, अउ दोनों हाथ मोटरसाइकिल में फंसे हे, काला वो गुटखा ल मिलही, त घर वाली ल दे रथे, ओकर घर वाली हलात हे अइसे। अउ ये देख, या नशा ल ते बढ़ात हे, कम से कम गलत चीज में सहयोग मत कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले गुटखा ल खा, बोझ अउ कहीं ठेंसबे के हे सही। अइसन नहीं भाई, हमन सहभागी बनबो त फेर गड़बड़ हे ना, नशा ला बरजना चाहिए। हाँ, बिल्कुल ओला मनच कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन अच्छा चीज में लगाओ, गलत चीज में काबर लगात हा? त मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण। हाँ, बाजा ल बंद कर, बिन बाजा पेटी। कई झन ताली बाजे नहीं हे बाजे, कई झन ये चलत हे, ये नहीं चले। एला चुटे रहिबे त कइसे बने? एला उलाव, एला बजाव, अउ जे नी भजे नी, तेला भक्क ले दे ओला। जब सुतबे इहाँ जगह नहीं पुरत हे कहे। ता मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। कइसे? मखना खाही? सब ला ताली बजाना हे भाई। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के शरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण आके देखे लगे, महल में आसक्त हो गे हे। हाँ, पार्वती मैया 16 श्रृंगार करत हे ओती। हाँ, तैयारी होत हे ओती। हाँ, शिव जी ल प्रणाम करे लगे रावण, हर हर महादेव। आव, आव रावण, आव। हाँ, प्रणाम प्रभु। अब देख भाई, उद्घाटन करना हे, तोला कथा पढ़ना हे, अउ सामान ला देख ले। अब तोर घर सामान के का कमी महाराज? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर घर सामान के का कमी हे? अइसे किही तब कहे लगे, नहीं, देख ले कोई कमी होही। रावण सामान ला देखत हे, ओकर मन ह तो महल में लगे।